प्रदेश भर के विद्यार्थी मन बर बड़का खबर, अब सब्बो कॉलेज के परीक्षा होही ऑनलाइन। मुख्यमंत्री भूपेश बघेल के ऐलान के बाद जारी करे गइस आदेश। छात्र मन के मांग म सरकार लिहिस फैसला। बेरोजगारी ल लेके भाजपा पार्टी करत हे कांग्रेस सरकार ल घेरे के तियारी। अप्रैल महीना से युवा मोर्चा के तत्वाधान म बेरोजगारी टेंट लगा के करही विरोध। बाढ़त गर्मी के संग जंगल म लगातार बाढ़त जात हे जंगल म आगी लगे के घटना। सूरजपुर के बाद अब बालोद के जंगल म भड़किस आगी। वन संपदा होवत हे नुकसान। वन कर्मी मन के हड़ताल के कारण विभाग घलो दिखत हे लाचार। सूरजपुर के जरही कॉलोनी म नाबालिग संग दुष्कर्म के बाद हत्या करे जाए वाला मामला म देखे ल मिलत हे भारी आक्रोश। एबीवीपी के बैनर तले छात्र मन रैली निकाल के आरोपी ल फांसी के सजा देहे जाए बर राज्यपाल के नाम एसडीएम ल सौंपिन ज्ञापन। राजधानी के बलबीर सिंह जुनेजा इंडोर स्टेडियम म छत्तीसगढ़ शिक्षा संवर्ग अउ पंचायत सचिव संघ द्वारा आयोजित सम्मान समारोह म मुख्यमंत्री भूपेश बघेल होइस शामिल। संघ ह सीएम बघेल के करिस सम्मान। सूरजपुर जिला के कुदरगढ़ जंगल म आगी लगे से गांव म घुसत हे जंगली जानवर। पालतू जानवर ल बनावत हे अपन शिकार। भंवर खोह म तेंदुआ ह बकरी ऊपर हमला कर उतारिस मौत के घाट। तेंदुआ के आतंक ले ग्रामीण मन म हे दहशत। शादी के झांसा देके दुष्कर्म करइया कोरबा के अजाक थाना म पदस्थ नगर सेना के जवान प्रीतम राठौर ल पुलिस करिस गिरफ्तार। पीड़ित युवती के शिकायत म करे गइस कार्रवाई। उत्तर प्रदेश के वाराणसी म झांसी मिर्जापुर नेशनल हाईवे कना अनियंत्रित होके पेड़ ले टकराइस एक कार। हादसा म भिलाई के इंजीनियर समेत चार लोगन के होइस मौत। रायगढ़ हमीरपुर सड़क म पालीघाट कना पेट्रोल टैंकर म शॉर्ट सर्किट होए ले लगिस आगी। करीबन 6000 लीटर पेट्रोल अउ वाहन पूरा तरह जल के होइस राख। चालक अउ परिचालक कूद के बचाइन अपन जान। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडिबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल।